दुनिया भर से देखने और सुनने वालों को जावेद राठौर का सलाम। दोस्तों, पाकिस्तान के अक्सर टेलीविज़न चैनल्स पर और सोशल मीडिया पर तज्जिए हो रहे हैं, बहस हो रही है एक इंटरव्यू के हवाले से। और बिलाशुबा ये इंटरव्यू बड़ा आम है और आम शख्सियत का है, चूँकि ये तहरीक इंसाफ के साबिक सेक्रेटरी जनरल असद उमर साहब का है। और असद उमर साहब काफ़ी लिखे पढ़े आदमी हैं और आइडियलिस्ट भी हैं किसी हद तक। तो इमरान खान का दायां बाजू इनको शुमार किया जाता था और शायद अब भी हैं या नहीं है, ये मालूम नहीं है। और इंटरव्यू बड़ा अहम है और इसलिए उसके ऊपर जो तज्ज़िये हो रहे हैं वो भी दुरुस्त हैं, लेकिन बाज़ लोगों का ख्याल है कि शायद उन्होंने बिट्रे किया है और बाज़ का ख्याल है कि जो बातें ये अभी कर रहे हैं ये पहले क्यों नहीं की हैं। इस हवाले से मैं समझता हूँ कि ये बड़ा अहम इंटरव्यू है और इसलिए इसके ऊपर बात करना बहुत ज़रूरी है। और मेरा इस बारे में क्या तज्ज़िया है ये मैं आप तक पहुँचाना चाहता हूँ। देखिए, ये बात तो असद उमर साहब की दुरुस्त है कि जिस रवश पर पीटीआई चल रही थी और जो तरीक़ाकार हुकूमत का था, उसके नतीजे में किसी न किसी दिन ये कोलिजन होना था। और मैं अपने कई व्लॉग में कह चुका हूँ कि कोलिजन डेफिनेटली होगा और नुकसान उसका जो इस कोलिजन के अंदर जो पार्टीज़ होंगी, यानी इस हादसे के अंदर जो पार्टीज़ होंगी उनको तो होगा, लेकिन सबसे ज़्यादा मुल्क को होगा। और ऐसा ही हुआ। अब देखें, जब कोलिजन होता है, हादसा होता है, दो गाड़ियाँ मुखालिफ सिमत से आ रही होती हैं, तो ज़ाहिर है कि अगर दोनों सिमिलर टाइप की गाड़ियाँ हों, दोनों कार्स हों, तो उनके अंदर किसी ना किसी हद तक कोई बचत की गुंजाइश होती है। लेकिन जब एक तरफ ट्रक हो और दूसरी तरफ कार हो तो नुकसान कार को ही पहुंचता है। तो यानी एक तरफ तो पाकिस्तान की हुकूमत या पाकिस्तान के सिक्योरिटी अदारे थे और दूसरी तरफ पीटीआई थी। अगरचे पीटीआई के पास आवाम की सपोर्ट थी, लेकिन चूँकि पीटीआई के पास वो रिसोर्सेज नहीं है जो हुकूमत के पास होते हैं, तो लिहाजा पीटीआई का ये नुकसान होना ये एक नेचुरल अमल था, तो लिहाजा ये होना ही था। अब बात जहाँ तक असद उमर साहब की है कि उन्होंने ख़ान साहब को कई बार कहा, मशवरे दिए और कि हमें इस रास्ते पर यानी टकराव के रास्ते पर नहीं चलना चाहिए और कोई ना कोई रास्ता निकालना चाहिए। ये बात उनकी दुरुस्त है और मैं समझता हूँ कि हर जो पॉलिटिकल लीडर होता है या जो एवरेज शख्स होता है मेरे जैसा, वो यही कोशिश करता है कि हालात जो है वो संगीनी की तरफ ना जाएं, टकराव ना हो, बचा हो जाएं। लेकिन मेरा ख़्याल है कि ख़ान साहब थोड़े से मुख्तलिफ आदमी हैं, वो आइडियलिस्टिक पर्सन हैं और वो जो हालात हैं जिनके ख़िलाफ़ वो 26-27 साल से जंग लड़ रहे हैं, आवाज़ बुलंद कर रहे हैं, और उनका ये ख़्याल है कि जो कुछ भी हो रहा है ये गलत है और इसको कंप्रोमाइज़ के ज़रिए तब्दील नहीं हो सकता। और मैं समझता हूँ कि उनके इस मौक़िफ़ में काफ़ी जान है और दुरुस्त भी है कि अगर आप उसी तरह कंप्रोमाइज़ करते रहेंगे जिस तरह पहली शख्सियात या पहले लीडर्स करते रहे, तो मुल्क के अंदर कोई तब्दीली आने वाली नहीं है। तो इस लिहाज से उनका जो पॉइंट ऑफ व्यू था वो मेरा ख्याल है अपनी जगह पर दुरुस्त था। और असद उमर साहब का जो कहना था एक एवरेज सियासतदान की हैसियत से, वो भी अपनी जगह दुरुस्त था। लेकिन एक जो चीज़ है असद उमर की जिससे मुझे इख्तलाफ है कि उनको जाकर जेल में जाने के बाद आकर प्रेस कॉन्फ्रेंस के बाद ये बात कहने के बजाय उनको जेल के बाद जाना चाहिए था इमरान खान से और उनको दोबारा कन्विंस करना चाहिए था कि खान साहब मैं पहले भी आपको कहता रहा और देखें यही हुआ। अगरचे ये जो 9 मई के वाक़यात हुए हैं इसमें तो पीटीआई की ना प्लानिंग है ना हमने लोगों को इंस्टिगेट किया, लेकिन हालात ऐसे डेवलप हो गए थे और बदमिज़गी या मिसअंडरस्टैंडिंग इस हद तक चली गई थी कि लोगों का ये रवैया और ये रिएक्शन एक नेचुरल बात थी और उसको शायद कुछ लोगों ने ट्रैप भी किया, मिसलीड भी किया, ये दूसरी बात है। और ज़ाहिर है जो सियासी अपोनेंट्स हैं वो तो फ़ायदा उठाते हैं हमेशा आपकी गलतियों का, जो आपकी कमज़ोरियां होती हैं उनका फ़ायदा उठाते हैं, तो उन्होंने भी उठाया।
لیکن میرا جو کہنا ہے اس میں دیکھیں، عقل کل تو کوئی شخص ہو نہیں سکتا، چاہے وہ عمران خان ہوں، چاہے وہ وزیر اعظم پاکستان ہوں، چاہے وہ چیف آف آرمی سٹاف ہوں، یا چاہے وہ چیف جسٹس ہوں، کوئی بھی نہیں ہو سکتا۔ اس لیے جب ڈیسیژنز ہوتے ہیں تو ان کا ایک میکنزم ہوتا ہے کہ آپ یہ ڈیسیژنز کیسے لیں۔ ڈیسیژن ایسے لیے جاتے ہیں کہ دیکھیں، جب آپ کوئی ڈیسیژن لیتے ہیں، جیسے آپ نے اسمبلیوں سے باہر نکلے، اسمبلیاں توڑی، تو کچھ لوگ کہتے ہیں کہ یہ کریں، کچھ لوگ کہتے ہیں کہ وہ کریں۔ اگر اکثریت آپ کو کہتی ہے کہ آپ ایسا کریں، شاید آپ اکثریت کی بات مان لیں، اس کو کہیں کہ یہ جمہوریت ہے، تو میں سمجھتا ہوں وہ بھی غلط ہے۔ میں یہ سمجھتا ہوں کہ جب ڈیسیژنز لیں تو اس کے لیے آپ کچھ مختلف نقطہ نظر رکھنے والے لوگوں کی ایک کمیٹی فارم کریں۔ وہ کمیٹی وہ اس ڈیسیژنز کے سارے جو ریپرکشنز ہیں ان کا جائزہ لے کہ اگر یہ ڈیسیژن ہم لیتے ہیں، یہ فیصلہ لیتے ہیں، تو اس کے نیگیٹیوز کیا ہوں گے، اس کے پازیٹیو کیا ہوں گے، اس کے آفٹر افیکٹس کیا ہوں گے، اس سے پارٹی کو نقصان کیا پہنچے گا، اس کو ملک کو نقصان کیا پہنچے گا، اس سے اداروں کو نقصان کیا پہنچے گا، اور کس کا فائدہ ہوگا۔ تو یہ پھر جب آپ ڈیسیژن لیتے وقت ساری ہولسٹک اپروچ، یعنی براڈر پرسپیکٹو میں آپ چیزوں کو پیش نظر رکھیں، تو پھر آپ کے ڈیسیژن جو ہیں وہ غلط نہیں ہوں گے۔ تو پھر آپ امکان ہے کہ پھر آپ جو ڈیسیژن لیں گے وہ زیادہ بہتر ہوگا۔ تو لہٰذا میری یہی گزارش ہے کہ آپس کے اندر ڈیبیٹ اور ڈائلاگ ہونا بہت ضروری ہے، اور آپس میں بھی ہونا چاہیے اور آپ کے اپوزیشنز کے لوگوں سے بھی ہونا چاہیے۔ جب آپ کی جگہ ضد لے لے، ڈائلاگ کی جگہ ضد لے لے، اور جو میوچل کیتھارسس کرتے ہیں ایک دوسرے کے ساتھ ویوز چینج کرتے ہیں، اس کی جگہ آپ کی انا لے لے، تو پھر معاملات گڑبڑ ہوتے ہیں۔ تو میرا خیال ہے کہ جو سیاستدان ہوں یا جو حکومت ہوں، جتنے بڑے عہدے پر پہنچ جائیں، ان کو ساری چیزوں کو بڑھا کر ان کو کثر نفسی سے کام لینا چاہیے۔ جتنی بڑی شخصیت وہ بن جائیں، اتنی زیادہ ذمہ داری ان کے اوپر عائد ہوتی ہے۔ اس لیے وہ ڈیسیژن لیتے وقت آپ کبھی بھی کسی کو دیوار سے لگانے کی کوشش نہ کریں۔ ہر آدمی کو آپ سپیس دیں، چونکہ جب دوسرے کی سپیس آپ مکمل طور پر لے لیتے ہیں تو پھر وہ اپنی سروائیول کے لیے بائی ہک اور بائی کروک، غلط صحیح جو بھی وہ اس کو راستہ ملتا ہے وہ اڈاپٹ کرتا ہے، تو پھر اس طرح سے ماحول کے اندر ایک گندگی پیدا ہوتی ہے اور ماحول خراب ہوتا ہے۔ تو میرا خیال ہے کہ اب بھی جو حکومت کر رہی ہے، جو اسٹیبلشمنٹ کی طرف سے کاروائیاں ہو رہی ہیں، میرا خیال ہے وہ بھی زیادتی، بلکہ بہت بڑی زیادتی ہے، اور ان کو اس چیز کا احساس نہیں ہے کہ اس کے جو ریپرکشنز ہوں گے، اس کے جو نقصانات ہوں گے، اس کے جو نتائج ہوں گے، وہ ان کے لیے زیادہ خطرناک ہوں گے عمران خان کی نسبت یا پی ٹی آئی کی نسبت۔ تو اس لیے کسی کو بھی حدود کو تجاوز نہیں کرنا چاہیے۔ چلیں دوستو، اپنا خیال رکھیے گا، پھر انشاءاللہ آپ سے کسی اور موضوع کے حوالے سے گفتگو ہوگی۔ خدا حافظ۔